ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत महापुराण पंचम स्कंध द्वादश अध्याय। द्वादशे राजार संदेह पुनि भरत ज्ञान कहे। रघुगण उवाच न मयि प्रभु विप्रवर प्राणिकहिते तो शरीर सोइच्छा विहार तोहर नमस्ते दयार सागर। बेसरे तुहि अवधूत माया रूपरे तुझे स्थित। गुप्त भावे भ्रम तुहि तोहर माया के जानई। व्याधि पीड़ित आर्तजन ताहार औषधि जेसन। निदाघ आतपे पीड़ित ताहाकु जेह्ने जल शीत। संसार दुख दावानल तहि मु होइली आकुल। पीयूष रस तुम्भ बाणी पीतरिली द्विजमणि। संशय मनरु मोहर तुम्भे छेदिब विप्रवर। अज्ञान मूढ़ भाव थिले ताहा छेदिब तुम्भे भले। अध्यात्म जगत वचन शुणि संत समर मन। तत्वज्ञान रे प्राणिकर मननु हई दृढ़तर। क्रिया बा क्रिया फल मान कहिल ईश्वर अधीन। नुहई सत्य एवे भार पृथक बुद्धिमानकर। ए जे संशय मने मोर भविप्र छेदन तु कर। ब्राह्मण उवाच पार्थिव विकार जेहुटी भारकु बहई सेहिटी। श्रम जे होइब कार एहा तु बुझ नृपवर। शरीरे अछि जे चरण तहि उपरे गुल्फ जान। जानू जे मध्य देश वक्षस्थल जे कंध देश। स्कंधरे विमान अछई केतार भारकु बहई। तहिरे अवयव बई सोबीर राजा बसी छई। से अटे पार्थिव विकार एहा तु नृप हेतु कर। एहि विकारे अभिमान तोहर होइछि राजन।
ଏ ଯେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ମାନେ ନୃପ ସେବକ ନାମ ଭିନେ କେହି କାହାକୁ ନମସ୍କାର କରଇ ଆଚାର ବ୍ୟବହାର ଏ ଜୀବ ମାନେ ବସି ତହିଁ ନାନା କଥା ମାନ କହି ମୁଁ ନୃପ ବୋଲି ଅହଙ୍କାରେ ଏ ମୂଢ଼ ଲୋକଙ୍କ ବ୍ୟବହାରେ ପ୍ରାଣୀ କି ଦଣ୍ଡ ଦେଉ ତୁହି ଏମନ୍ତେ ନାନା କଥା କହି ପ୍ରମତ୍ତ ଭାବକୁ ଧଇଲୁ ତେଣୁ ବାହକେ ଶୋକ ଦେଲୁ ଦେଖ ଏ ଅଖିଳ ସଂସାର ଜନ୍ମଇ ଯହୁଁ ଚରାଚର ଜାତ ନାନା ଯାହା ପରେ ବଡ଼ଟି ନାହିଁ ଏ ସଂସାରେ ପରମାଣୁ ସୂକ୍ଷ୍ମ ସ୍ଥୂଳ ଏ ଆଦି ଯେତେକ ସକଳ ତା ବିନୁ ଅନ୍ୟ କେହି ନାହିଁ ଅଜ୍ଞାନ ମତି ନ ଜାଣଇ ବୃହତ କ୍ଷୁଦ୍ର ଆଦି ଯେତେ ନିର୍ଜୀବ ସଜୀବ ସହିତେ ଦ୍ରବ୍ୟ ସ୍ୱଭାବ କାଳ କର୍ମ ପୃଥକ ଭାବ ଯେହୁ ନାମ ଜ୍ଞାନ ବିଶୁଦ୍ଧ ସେ ଅଟଇ ପରମ ଆତ୍ମା ରୂପ ବହି ଏକ ଅନେକ ସର୍ବ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ବିନୁ ଆନ ନାହିଁ ସର୍ବଜ୍ଞ ପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତ ତାହାର ଲୀଳା ଏ ଜଗତ ସେ ପ୍ରଭୁ ଅଖିଳ କାରଣ ମୁନିଏ କରନ୍ତି ଗାୟନ ହେ ରହୁ ଗଣ ସାବଧାନେ ଶୁଣତୁ ମୋହର ବଚନେ ବିବିଧ ତପ ଯଜ୍ଞ କର୍ମ କିୟ ବା ବେଦ ଅଧ୍ୟୟନ ଏ ଆଦି ଯେତେ ହେ ରାଜନ सकल श्रेष्ठ भक्त जन जापादर जे पाप मान निशेषे हुअन्ति खंडन उत्तम श्लोक कथा सार जे प्राणी करन्ति उच्चार ग्राम्य कथा के तार मती केबे नुहई संगति जेबे निश्चल भावे मन प्रभु रे करई अर्पण ताहाकु प्रभु भाव ग्राही सत प्रधान मति दे एबे तू शुण नृपमणि आंभर पूर्व जन्म बाणी भरत नामे राजा मोहि ब्रह्मार वंशे जात होई
सर्व संपद दूर कली निश्चले प्रभु को भजिली मोहर पूर्व कर्म फले मृगर संगे मति फले जेणु साधु आचरिली मृग शरीर मु पाइली पूर्व जन्मर पुण्य थिला प्रभु को करुणा होइला तेणु पूर्वर कथा मान मोहर होइला स्मरण एबे हो शुणनु पवर लभिली ए विप्र शरीर एणु संग को मोहि डरी ए जड़ रूप को आवरी भ्रमई घोर संसारे कर्म बंधन खंडिबारे एकाकी निवृत्त व्यवहारे मन निवेशी कृष्ण ठारे शुण राजन एक मने एणु संसारे प्राणी माने असत संगु मोह होए नाना जो निर्देह बहे साधु संगते संग जार पवित्र हुए ता शरीर निश्चल मति से होई संसार सागर तरई साधु संगति प्रभाव रे प्रभुर कृपा हुए तारे से जे अनादि चक्रधर जगत बंधु दामोदर से प्रभु पद्म पाद तले ममन रहिब निश्चले जड़ भरत तत्ववाणी शुणी संसार तर प्राणी बोलई विप्र जगन्नाथ पंचम स्कंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचम स्कंधे जड़ भरत रघुगण संवाद नाम द्वादश अध्याय त्रयोदश अध्याय वैराग्य नाही जाहृदरे वृथा कहिबा तत्त्वतारे एणु ए भवाट विक्लेश त्रयोदशरे उपदेश ब्राह्मण उवाच हे पथ अत्यंत दुर्गम प्रवृत्ति मार्ग चार नाम माया रे तही प्रवेशिन जे भव गहनारण्य सतर जत मर मते पृथक भावे कर्म चिंते संसार अरण्ये भ्रमई सुखर लेस तार नाही जे मनते बणी जार माने अर्थ अर्जन लोभ मने ए जे संसार महाघोर अरण्य अति भयंकर एथि निवेशे मूढ़ मन
નાના જાતના રજે સ્થાન, જે બને ષડ ઇન્દ્રિય ચોર, નાના ભોગરે તત્પર, દેખ સંસારે કુનાયક, બુદ્ધિ સારથી અવિવેક, શૃગાળ તુલ્ય દારા પુત્ર, સે બને અછંતિ નિરત, જે જાહા મતે આકર્ષંતી, મેં શકુ જેને વૃકપંતી, સે બને લતા તૃણ ગુલ્મ, ગહર પ્રાય કામ્ય કર્મ, દુર્જન મસકાદી તેને, પીડંતી કઠોર દંશને, ગંધર્વપુર પ્રાય દેહે, મણે અસત્ય સત્ય પ્રાય, નિવાસ પશુ જે દ્રવિણ, તહીં રે હોઈ હુષ્ટ મન, કરઈ તહીં આત્મબુદ્ધિ, એમંતે બને સે દુર્બુદ્ધિ, બાત ભ્રમિત રેણુ લાગી, ચખ્યુ હોય દુઃખ ભાગી, વિવિધ ઘોર સોન લાગી, કર્ણ હોય દુઃખ ભાગી, ઉલ્લુક આદિ ઘોર વાણી, આત્મા દુઃખિત તાહા શુણી, ક્ષુધા પીડિત કેબે હોઈ, નિષ્ફળ વૃક્ષ કુધામયી, કેબે બા મૃગ તૃષ્ણા દેખી, ધામઈ જળ પ્રાય લખી, નિરાશ હોઈ ન તહીં રે, ધામઈ શુષ્ક નદી તીરે, અન્યાન્ય ભાવો કુશે બહી, નિર્ધન પ્રાણી કીમા ગઈ, દારા તનય અગ્નિ પ્રાહે, તહીં ક્રીડઈ માયા મોહે, વિવિધ શોક દુઃખ પાઈ, ક્ષણ કે પુણી પાસો રહી, ગંધર્વપુરે પ્રવેશીન, પ્રમોદ લભે એક ક્ષણ, કંટક પાષાણ દુર્ગમે, નિરતે ભ્રમે પથ શ્રમે, અંતર બહારે પીડિત, પ્રાણી હોય અવિરત, કુટુંબ પાઈ નાના પાપ, વિપક્ષ્ય પખે બહે કોપ, દુષ્ટ જંતુ રે દુઃખી હોઈ, વિપિને કેબે બા મરઈ, અંધ જે સને અંધકૂપે, પડઈ કર્મ રવિ પાકે, સે ભવ બને કદાચિત, પરજોષિતે હોઈ રત, તા સ્વામી દેખી લે દંડઈ, તહીં રે વ્યથિત હોય, કાહી વાસિત વર્ષા બાત, ગ્રીષ્મે હોય પીડિત, ધન વિહુને ગૃહ નહીં, શଯ୍યાસન અબા કાहीं, લોડઈ પુણી પરધન, તેણે હોય હિનિમાન, દુઃખે અર્જિત જેતે ધન, કેહી બહરાઈ વિપિન, તાહાકુ તેજી અને જાતિ, પુણી લે ઉટી ન આસંતી, એ મોર ભૂમિ મોર ગૃહ, પંડિતે કરંતી કળહ, જે સર્વ શ્રી કૃષ્ણે અર્પઈ, તાગતિ પાઈ બેસે કાहीं, બાળ ભાસિતે મોહ હોઈ, જોશિત ભુજ લતા કેહી, આશ્રય કરી કાળ ડરે, પાષંડ સંગ તે વિહરે, તહીં વંચિત હોઈ પૂર્ણ,
ହଂସର ତୁଲ୍ୟ ବିପ୍ରଗଣ, ସଙ୍ଗେ ବିହରେ କିଛି କାଳ। ତାଙ୍କ ଆଚାର କୁଳଶୀଳ, ଦେଖି ନ ମଣେ ତାକୁ ଇଷ୍ଟ। ମର୍କଟ ସଙ୍ଗେ ହୁଏ ଭ୍ରଷ୍ଟ, କେବେ ବା ପ୍ରମାଦ ବଶରେ। ପଡ଼ଇ ଗିରି କନ୍ଦରରେ, ପୁଣି ଭ୍ରମଇ ଛାଡ଼ି କରି। ନିର୍ଭୟ ପଥ କୁଆବରି, ତହିଁ ଅତି କଷ୍ଟରୁ ନର। ବାହୁଡ଼ି ଭ୍ରମଇ ଅପାର, କ୍ଷଣେ ଆତ୍ମାର ତତ୍ତ୍ୱ ଜାଣି। କ୍ଷଣକେ ପାଶୋରଇ ପୁଣି, ମାୟାର ଚିତ ଏ ସଂସାର। ନିସ୍ତାର ନୋହେ ମୂଢ଼ ନର, ହେ ରହୁଗଣ ଏ ସଂସାର। ଦୁର୍ଗମ ପଥ ଯେ ହାର, ସୁଜିତ ଆତ୍ମା ହୋଇ ତହିଁ। ହରି ସେବାରେ ମନ ଦେଇ, ଜ୍ଞାନ ଖଡ଼ଗ ଧରି କର। ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଏଥୁ ହୁଅ ପାର। ରହୁଗଣ ଉବାଚ, ସାଧୁ ମାନବ ଜନ୍ମ ସାର, ସଂସାରେ କିବା ଜନ୍ମ ଆର। ଯେ ଜନ୍ମେ ଋଷିକେଶ ଗୁଣ, ବଦନେ କରି ଉଚ୍ଚାରଣ। ଶ୍ରବଣେ ଶୁଣି ଯଶ ଗାଇ, ସୁସାଧୁ ସଙ୍ଗତେ ବସଇ। ଭୋ ସ୍ୱାମୀ ତୁମ୍ଭ ପାଦ ରେଣୁ, ମୋ ଦେହେ ଲାଗିଲା କଜେଣୁ। ସର୍ବ ଦୁରିତ କ୍ଷୟ ଗଲା, ମୋ ମନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା। ଅବିଦ୍ୟା କର୍ମ ଯେ ମୋହର, ଭୋ ସ୍ୱାମୀ ସମାଗମେ ତୋର। ଅବିବେକାଦି ଯେ ପ୍ରମାଦେ, ହତ ହୋଇଲେ ତୋ ପ୍ରସାଦେ। ନମଇ ମହତ ଈଶ୍ୱର, ନମସ୍ତେ ଶିଶୁ ରୂପ ଧର। ତୁ ନାଥ ଯୁବା ରୂପ ଧର, ତୋତେ ମୋହର ନମସ୍କାର। ଅବଧୂତ ରୂପକୁ ଧରି, ପୃଥିବୀ ପର୍ଯ୍ୟଟନ କରି। ଏମନ୍ତ ରୂପ ଯେ ତୁମ୍ଭର, ତୋ ପାଦେ ମୋର ନମସ୍କାର। ଏ ରୂପ ଧରି ଯେ ବ୍ରାହ୍ମଣ, ପୃଥିବୀ କରନ୍ତି ଭ୍ରମଣ। ରାଜାଙ୍କ କୁଶଳେ ନିମିତ୍ତ, ସେ ବିପ୍ର ହୁଅନ୍ତୁ ନିରତ। ଶ୍ରୀଶୁକ ଉବାଚ, ଏମନ୍ତେ ରହୁଗଣ ବାଣୀ, ସାନନ୍ଦେ ଶୁଣି ବିପ୍ରମଣି। ପରମ କରୁଣାକୁ ବହି, ରହୁଗଣକୁ ତତ୍ତ୍ୱ କହି। ହରଷ ହୋଇ ରହୁଗଣ, ବନ୍ଦିଲେ ତାହାଙ୍କ ଚରଣ। ରାଜାର ପୂଜାକୁ ଘେନିଲେ, ଧରଣୀ ଭ୍ରମଣେ ଗମିଲେ। ସେ ନରପତି ରହୁଗଣ, ପରମ ତତ୍ତ୍ୱକୁ ପାଇନ। ଆତ୍ମା ଅବିଦ୍ୟା ଧ୍ୟାନ ଯେତେ, ଦେହ ଅହଙ୍କାର ସହିତେ। ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲା ସକଳ, ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ମହିପାଳ। ଭକତି ପଥ ଆଶ୍ରେ ଜନ, ଏଡ଼େ ପ୍ରଭାବ ହେ ରାଜନ। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ, ଯେତେ ପ୍ରକାରେ ସଂସାର, ବର୍ଣ୍ଣିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ କୁମର। ଯେ ଭାଗବତ ଶ୍ରେଷ୍ଠ ନର, ଜାଣିବ ତହିଁର ବିଚାର। ଏହାଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସରି, ଯେ ପ୍ରାଣୀ ହେତୁରେ ନ ଧରି। ତାଙ୍କର କି ଗତି ଅପର, ଏ ଯେ ଦୂରଧିଗମ୍ୟ ମୋର।
ତାହାର ସଂଗଠନ ଯେତେ ବୁଝାଇ କହ ମଗ୍ରତେ। ତୁ ଅନୁଗ୍ରହ କରି କହ ମୋର ଫେଡ଼ିବା ସନ୍ଦେହ। ସେ ବିପ୍ର ରହୁ ଗଣବାଣୀ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣନ୍ତି ଯେତେ ପ୍ରାଣୀ। ସକଳ ପାପୁ ସେ ତରନ୍ତି ଅନ୍ତେ ସେ କୈବଲ୍ୟ ଲଭନ୍ତି। କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାयां ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ବ୍ରାହ୍ମଣ ରହୁଗଣ ସମ୍ବାଦ ନାମ ତ୍ରୟୋଦଶୋऽଧ୍ୟାୟ। ଗୋବିନ୍ଦ ହରେ ଗୋପାଳ ହରେ नटनागर कान्हा श्याम हरे। गोविंद हरे गोपाल हरे नटनागर कान्हा श्याम हरे।